वर्ष का हे? मौन वर्ष ओ हे, जब समझ नहीं आथे कि का होवत हे। परमेश्वर की ओर से कोनो संकेत नहीं मिलत हे, कुछ नजर नहीं आवत हे, कुछ महसूस नहीं होवत हे। शैतान अपन पंजा ला फैलाथे बस, अउ आप अपन आप ला संभाले के भरपूर कोशिश करथो। मोला लागत हे, ए डहर आए बहुत सारे मन इही मौन बरस म जीवत हे। वचन 2, परमेश्वर मोला कहिस हे, दर्शन की बात ला लिख द्यो, बल्कि पटियाओं म साफ-साफ लिख द्यो, दौड़त हुए भी सहन म पढ़े जा सके। वो कहिथे, अपन दर्शन ला अपन जीवन के लिए तय करो कि वचन जो हा परमेश्वर ने कहे हवे, ओहा तुम्हर सामने म हो, जो हा ते मन ला जल्द से जल्द देख सको। काबर? काबर ए दुनिया म इतना कुछ घटत हे कि अउ बखत के बहुत कमी हरे के ओकर भरमार हरे, अउ ओहा शत्रु पक्ष के ओर से अउ फैलाए जाथे, जो हा हमर दिलो दिमाग ला मनावत हस। त अब्बड़ परिस्थिति हरे, जो हा परमेश्वर के वचन से मेल नहीं खाथे। अगर हमो मन के परमेश्वर के वचन ला अपन सामने नहीं रखथो, तो हम सबो चीज ला भुला सकत हो। एकर सेती हमर सामने कोनो सपना, कोनो लक्ष्य या एक दर्शन होए चाही अपन जीवन के लिए, आगे ला बढ़े के लिए, अपन के दर्शन जीवन म परिवर्तन देखना चाहत हो। हो सके है आप हा बुरे स्वभाव के गुस्सैल व्यक्ति हरो अउ आपके दर्शन हो शांति अउ आनंद होए अपन जीवन म। आप हा डॉक्टर या एक्ट्रेस बनना चाहत हो, या शायद आप हा गायक बनना, अउ शायद आप चाहत हो प्रचारक बनना, नहीं तो शायद आपके मन मशीनरी बनने के सपना होए। ओ जो भी सपना होए, मोला उम्मीद हरे आप ला अपन जिंदगी के लिए कोई ना कोई लक्ष्य जरूर हरे, अउ ओ दर्शन ला आप मन ला अपन सामने रखे के आवश्यकता हरे। काबर शैतान हा एक हे सपना हा चोर हरे, ओकर हमेशा एहा चेष्टा रहिथे कि हमर सपना विफल हो जाए, त फिर ओ चीज ला हो जाए जो हा उतने ही बुरे। सपना ला पूरा करे ला खातिर या वस्तु ला ओकर अंजाम तक पहुंचाए खातिर ओकर इंतजार करे के बजाय परमेश्वर के डहार छोड़े देव। आप मन में कितने जनों सहमत हरे हम सब ला? सबो कुछु परमेश्वर पर छोड़ देना चाही, क्योंकि ये ह दर्शन के बात नियत समय म पूरी होरे वाले हरे। ए ह पूरे जीवन के समय बड़े वेग से आथे, अउ ए ना छल करी, ना निराश, भले ही देर होई, पर फल मीठा होई, क्योंकि ए हा अवश्य पूरी होई, ओहा अपन नियत समय से पीछे नहीं हटही। दर्शन हा अब भी नियत समय के लिए हरे हे। नियत समय साच कर बात हे। ओहा किसी के नहीं मालूम हे कब हरे। कहना बड़ा आध्यात्मिक लगथे। हाँ, मैं कह सकथों नियत समय हव, हव, मैं हा आपसे कहथों। अउ हमन अब्बड़ उत्साहित हो जाथो कि ये हा वचन परमेश्वर के ओर से हरे, पर सच ये हरे कि हम अभी भी कुछु नहीं जानथों, अउ हमन ला पता नहीं होथे का होए वाले हे। हमन कहथों, "कब परमेश्वर, कब?" पता नहीं, मैं नहीं कहथों। ओह चाहथे हम ओकर सेती विश्वास लाएं कि हमर समय ओकर हाथ में है। हो सकत है आप ह विश्वास करथो कि आपके बच्चे, आपके पति या पत्नी या ददा दाई या परमेश्वर के अनुग्रह होई। ये बात के फिकर झन करो कि सफलता कब मिली, फिकर ये बात के करो प्रतीक्षा करत वक्त आपके व्यवहार कैसे हरे। परमेश्वर के सबो क्रिया के पीछे एक उद्देश्य होथे। अनुवाक्य 4 ला देखो, ओकर मन फूले हरे, ओकर मन सीधा नहीं हरे, लेकिन धर्म हा अपन विश्वास के द्वारा जीवित रही। उघड़ व्यक्ति अपन वस्तु के अपन ला होने के प्रयास करी, जो हा अब्बड़ बुरा। हमन इब्राहिम अउ सारा के मिसाल ले सकथन। परमेश्वर के ओमन ला पुत्र देने के वचन दिस, ऐसे उनके सोच से भी ज्यादा समय लगत रहिस, त ओमन ला एक विचार सूझिस। उनके सोच के प्रतिफल यह बाइबल के पूरे धार्मिक समुदाय की नुमाइंदगी करत हरे। परमेश्वर से संबंध बनाए के अपन स्वयं के प्रयास से अउ इसहाक के जन्म होइस, जो ह वचन दिए बच्चा हरे। इस्माइल के अर्थ हरे योद्धा अउ इंसाफ के अर्थ रहिस ठहाका। आप मन या तो आनंद उठा सकथो ठहाका के, या हर समय होए वाले लड़ाई के। एह इस पर निर्भर करथे कि आप वस्तु ला अपन हाथ म लेकर स्वयं अपन जीवन चलाना चाहत हो या आप मन प्रतीक्षा करना चाहत हो और सब कुछ ला परमेश्वर पर छोड़ना चाहत हो। बताओ मोला, का चाहत हो? इब्रानिया 10 म बाइबल कहिथे कि परमेश्वर ह प्रसन्न नइं होथे, जब ओला भय से याद किया जाथे। ओह सही समय पर आही। इस बीच ओह नइं चाहथे कि धीरज ला छोड़ दो या खो दो। ओह चाहथे कि हम ओकर बाट जोहें। जब मोला यकीन रहे कि जीवन के ई समय म आप मन के बहुतों के समय एही से चल रहिस हे, जो के मैं ह ओला मौन बरस कहिथों, या आप ह यू सोचो कि आप ह एक ठो नावा मा हो, जहाँ तूफान से घिरे हो, अउ यीशु ह आपके नाव के तलहरी म सोए हे, अउ आप मन के समझ में नहीं आवत हे कि आपसे कुछ कहथे या नहीं, काबर वो आपसे बात नहीं करथे। परमेश्वर, मैं ह आपकी ओर से कुछ नहीं सुने हों, आप काबर कुछ नहीं कहथो कि मुझ तक कोई समाचार ह पहुँचे? परमेश्वर, दरअसल समाचार ना आना, परमेश्वर ह समाचार हरे भाई। मैं ह सोचे रहे हूँ कि परमेश्वर के स्तुति करूँ, मैं ह कहीं करूँ, वो समय करत रहिस। यदि आप ह लंबे समय से परमेश्वर के ओर से कुछ नहीं सुने हो, तो वही करत रहो जो ओकर से आपने पिछले बार सुना रहे। प्रत्येक पुरुष या स्त्री जो मन ला बाइबल में है, प्रत्येक व्यक्ति जे मन ला मैं जानथों कि वो कुछ ना कुछ करथे परमेश्वर के राज्य मा, या जे मन हा अपन जीवन में अबड़ सफलता पाए है, ओला गुजरल पड़े रहिस, जे मन हा मैं कहथों मौन बरस। मोला परमेश्वर के बुलावा आए रहे 1976 में, शायद ओहा महीना रहिस मार्च या अप्रैल, ओहा मोला स्पर्श करे रहिस गहरे रूप से फरवरी। हाँ, मैं हा ओकर खातिर बिलख रहूँ अउ परमेश्वर से मोर संबंध पहिले से अउ अधिक वास्तविक हो गए। यद्यपि मैं हा चर्च जाने वाली क्रिश्चियन रहूँ, मैं हा परमेश्वर के बारे में जानत रहूँ, पर मोला नहीं लागत रहे कि परमेश्वर के बारे में जानत रहे। अउ एक अंतर भी रहे परमेश्वर ला जानना। एकर खातिर आप मन ला ओकर वचन के पालन करे के पड़ी अउ विश्वास जीतना पड़ी। जैसे जैसे आप सीखबो, वैसे वैसे परमेश्वर ला अनुभव करबो। अउ जैसे ही मैं अपन पहली सीख ला सुनथों, ओहा एक कैसेट रहिस, एक संदेश, Cross Over to the Other Side। अउ मैं ह किसी को भी पूरे 1 घंटा प्रवचन करथों, जेमे मोर स्वार्थ ना हो। वास्तविकता में मैं ह कभी किसी ला पूरे 1 घंटा धर्मोपदेश करते नहीं देखे हों। हमन के कभी लंबे धर्मोपदेश नहीं मिले हे, थोड़े स्नैक्स अउ थोड़े धर्मोपदेश। अउ सच्चाई म किसी ने मोर रुचि ला 1 घंटा तक बनाए रखिस, मोला परमेश्वर के बुलावा आइस। जब मैं ह बिस्तर लगात रहूं, यह बड़ा रुचिकर हरे, मैं बिस्तर लगात रहूं अउ मोला लगिस कि मोला परमेश्वर ह बुलाए हे, और अगर परमेश्वर ला तोर जरूरत हे, त आप ला जाहिर कर देही। अउ मोला आवाज सुनाई दिस, मैं सपना आए रिहिस, दर्शन। मैं ह ओला आप पर इस तरह स्पष्ट कर सकत हों, मोर में एक तीव्र इच्छा जागृत हुईस, एक तूफानी इच्छा मोर में समा गिस। और जो मैं सोचे रहूं, जिस पर मोर विश्वास रहिस, ओहा परमेश्वर मोर मन म डाले रहिस, कोई दिन दुनिया भर में घूम के मैं हा वचन के शिक्षा देहूं अउ एक विशाल टीचिंग मिनिस्ट्री बनाहूं, ताकि सबो मन हा परमेश्वर ला जान सके। अब ओ दिन से लेकर ए दिन तक, जो हा कई कई बरस म तब्दील हो चुके हस, वो तीव्र इच्छा कबो नी गिस। इच्छा ह प्रेरित करथे, इच्छा ह आगे बढ़थे। का कोई ओ समय जब हमन म जागही तीव्र इच्छा, एकर सेती ए कहना मूर्खता होही कि मैं ह नइ कर सकों, मैं ह वो नइ कर सकों, ये नइ कर सकथों, नइ कर सकथों। जानथो, अगर आप म तीव्र इच्छा शक्ति हरे, आप ह ऋण मुक्त हो सकथो। जब मैं ह कहूँ कि मैं ह किसी के तिरस्कार नइ करथों, यदि आप अपन तीव्र इच्छा के प्रयोग करना चाहत हो, तो प्रयोग करो। यदि आपके तीव्र इच्छा है कि आप ह तंदुरुस्त रहो अउ आपके शरीर सुडौल है, त करबे। हमन ला बहाना बनाए से बचे के पड़े, क्योंकि सबो के सबो बहाना के एक घेरा बन जाही। एक बार नहीं, हर बार। मोला अचरज होथे, मोर तीव्र इच्छा ने मोला गतिशील रखिस पिछले 30 बरस मा, 30 बरस। खैर, यदि मैं हा वो टाइम सोचे रहिथौं कि ये हा अब्बड़ तेजी से होत हे, अउ तो मैं हा फौरन किसी ट्रैवलिंग मिनिस्ट्री ला जड़ गए होथौं, अउ मैं कुछु नहीं करे होथौं। कभी ये डहर ये काम, कभी वो डहर वो काम। सच ये रहिस कि 5 वर्ष मैं हा बाइबल पढ़ाए हों 20-23 मन ला, और मैं हा अपन लगी लगाई नौकरी ला छोड़ देव, मिनिस्ट्री तैयार करन में। मैं हा सोचे, परमेश्वर अपन चमत्कारी शक्ति से धन के व्यवस्था कर देही, क्योंकि मैं हा इतने बड़े त्याग जो करत, और फिर भी 6 वर्ष तक हमन के हर चीज के खातिर हर माह परमेश्वर पर निर्भर करना पड़िस। और ये हा चमत्कार ही रहिस कि हमर खर्चा पूरा होत रहिस। मैं हा 1 हफ्ता नहीं, 2 हफ्ता नहीं, 6 बरस कहे हों भाई। अउ कई बार इही बखत आइस जब मोर समझ में कुछु नहीं आत रहिस। मैं हा सोचथों, हे परमेश्वर, तेहा मोला बुलाए हस अउ मैं हा ये त्याग करथों, त आप हा सामने काबर नहीं आथस? अउ मैं हा रोने लगथों अउ कहथों, मैं हा छोड़ देंव, चले आंव, अब तब मैं उठथों, फेर वही करथों। क्योंकि मैं हा कह सकत रहेंव, जब मैं हा वचन पढ़े बर अपन मुख खोलथों, परमेश्वर ने मोला अभिषेकित करे रहिस यह करे बर कि परमेश्वर ने मोला अभिषेकित करे हे। मैं हा क्यों नहीं प्रवचन के सबक ले रहे हंव? मैं हा कभू भी सबक नहीं लेथों, अउ ना ही मोर कोई व्यावसायिक प्रशिक्षण हरे कि यह कैसे करे जाथे। मैं बताना चाहत हूँ कि मैं हा जब अपन मुंह हा खोलथों, तो ओ हा परमेश्वर के उपहार होथे, जो हा मोर में कार्य करथे। ये हा मोला अचरज में डाल देथे। 5 बरस, कुछु दिन नहीं, 5 बरस मैं हा घर म बाइबल पढ़ात रहेंव, कुछु भी धन प्राप्ति नहीं होइस। ओकर जाए बाद कोनो भी सफाई म मदद करने वाले नहीं मिलिस। लोग हा बड़बड़ाथे, भुनानथे अउ शिकायत करथे बाइबल के छोटे से अध्ययन म भी, पर ओ हा आत रहिस अउ मैं प्रवचन करत रहेंव। फिर 5 वर्ष के समाप्ति पर परमेश्वर कहिस, "देखव, कुछ नवा करथव।" अउ मैं हा कहेंव, "ओ, रुको, रुको, रुको," चल पड़िस अपन। निकल पड़ो भाई। खैर, 1 बरस तक मैं हा कुछु नहीं किए हूँ, अइसे लागिस परमेश्वर ने मोला स्थापित कर दिस, अउ मैं हा कुछु ना करे हूँ, कर रहे हूँ, तो मैं हा चकरा गए हूँ। अउ उही बरस के दौरान शैतान हा मोला कायल कर दिस कि मोला मिनिस्ट्री के झंझट बंद करके एक आम औरत बन जाना चाही। तो मोर पड़ोसी हा मोला सिलाई के काम सिखाए के प्रयास करे लगिस। अउ मैं हा घर के पिछवाड़ा टमाटर उगाए बर डेव से बात करे हूँ। मैं सोच रहे हूँ कि टमाटर से मोर पति के कपड़ा के खर्च निकल जाही, अउ साल भर डरावने सपना आत रहिस, टमाटर से घृणा हो गए, कपड़ा से नफरत हो गए। मैं हा डेव बर शर्ट के जोड़ा बनाना चाहत हूँ, ओहा कभी इधर हो जाथे, कभी ऊपर से इधर उधर हो जाथे, अउ जेब। डेव मोला कहिस, "काबर एही से चीज ला बंद कर दे, जेकर सेती अभिषेकित नहीं हे, अउ ओ करो, जेकर लिए अभिषेकित हो।" मोर टमाटर के ऊपर काला कीड़ा पड़ गिस। मोर पड़ोसन के टमाटर बिल्कुल सही रहिस। मैं परमेश्वर ला कहे, "परमेश्वर, ये काबर होइस?" परमेश्वर कहिस, "टमाटर ला बचाना मोर दायित्व नो रहे। मैं तोला नहीं कहे हूँ कि टमाटर उगा ते।" ये ह रहिस मूर्खता से भरा बरस, कुछु नहीं होत रहिस, कुछु नहीं। पर आप मन ह जानथो, कुछ तो होत रहिस, क्योंकि ओ बरस मोला लगिस कि कुछु मोला सीखना है अगले स्तर म पहुंचे बर। मोला सीखना है अपन खातिर, ना ही किसी के तुलना के लिए। और ना ही ये भावना के तहत कि अपन अतिरिक्त कुछ अउ बनना है, जो हा सामान्य रहे। मैं हा ऐसे कुछ नहीं कर रहे हूँ, दुनिया के नजर में सामान्य है। मोला परमेश्वर के मार्ग में चलना रहिस अउ अपन ला बदलना रहिस, अउ शायद परमेश्वर ओर संग से ही करवाना चाहत हे, और लेना शायद परमेश्वर मोर संग यही करवाना चाहत रहिस, और परमेश्वर ओ बरस बहुत कुछ करे रहे, पर मोर हालात में कोई तब्दीली नहीं होए रहिस, पर मैं हा कुछ करे रहे हूँ। और यदि आप मन हा नहीं सोचथो कि ओ हा आप ला जीवन में कुछ करत हे, ओ हा शायद एकर खातिर आपके नजर आप मन के हालात में हो। आपको शायद अपन अंदर झांक के देखे के जरूरत है, आपके व्यवहार कैसे है, मौन बरस में आपके भविष्य निर्धारित करथे। बुलावे के अर्थ ये न हे कि ओ ह पूरा होई। सबो झन ला बुलाथे, पर कुछ ही झन चुने जाथे। ओकर एक कीमत हे, अउ को ओला चुकाए बर तैयार नहीं होय। यीशु ने हमर मुक्ति बर कीमत चुकाइस, पर यदि परमेश्वर के अभिषेक ला, जो कि हमर जीवन म ओकर पवित्र आत्मा के मौजूदगी ला दर्शाथे, ओकर कीमत हा चुकाए पड़थे। आप मन ला अपन सामान्य जीवन म परमेश्वर आप ला बहुत से चीज सिखाथे, अउ बहुत सी वस्तु जो ओहा सिखाथे, ओहा आप सेमिनार म नहीं सीख सकथो, अउ ना ही सीख सकथो बाइबल कॉलेज म। आप मन हा सीधे परमेश्वर से सीखे पड़ही। सिर्फ परमेश्वर से। अनेकानेक अहम पाठ मा जो हा मैं अपन जीवन मा सीखे हौं, पंसारी के दुकान मा, ये सब के विस्तार मा जाए के समय नो हरे। पर परमेश्वर आप मन ला सिखाथे, आप मन ला जहाँ भी हव। यीशु हा भी मौन बर्ष बिताए रहिस। मैं सच कहत हौं, यीशु हा घलो मौन बर्ष बिताए रहिस। लूका 2:21 देखो, जब 8 दिन पूरे होइस अउ उसके खतने के समय आइस, तब ओकर नांव यीशु रखे गिस, जो हा स्वर्गदूत हा ओकर पेट म आने से पहिले कहे रिहिस। अउ जब मूसा के व्यवस्था के अनुसार ओकर शुद्ध लेने के दिन हा पूरे होइस, त ओह सलेम म ले गिस कि प्रभु के सामने लाथो। ठीक हमन यहाँ यीशु ला देखथो, ओह 8 दिन के रहिस। अउ आप हा आयत 39 म जाओ, ओ कहिथे, अउ जब ओह प्रभु के व्यवस्था के अनुसार सबो ला निपटा चुकिस, त गलील म अपन नगर नासरत म चले गे। अउ आयत 40 ला देखो, अउ बालक हा बढ़थे अउ बलवंत होथे, परिपूर्ण होथे, अउ परमेश्वर के अनुग्रह उस पर होइस। त हमन हा यीशु ला देखथों, जब ओह 8 दिन के रहिस, अउ जानकर हैरानी होए कि यीशु के बारे म बाइबल म आगे एक भी शब्द नइं मिलथे, अउ ना ही सुने बर मिलथे, जब तक कि वो हा 12 बरस के नइं होगे। अउ जो कुछ हा बाइबल कहिथे, जो कुछ हा ओकर बारे म बताथे, ओह ये कि ओह बड़े होकर का करिस। भई, मैं कहत हौं, बढ़ना पिराथे या दर्द देथे। आउच। ओह हर राह में बढ़थे। ओह चतुराई से बढ़थे, ओह महिमा से बढ़थे। अउ तब 12 बरस के होइस, आयत 42, जब ओह 12 बरस के होइस, त ओह दूसर रीति के अनुसार यरूशलेम को गीस, अउ जब ओह उस दिन ला पूरा करके लौटने लगिस, त ओ टूरा ह यरूशलेम म रह गे, अउ ये ह ओकर माता-पिता भी नइं जानथे। ओह 3 दिन के यात्रा तय करिस। जब ओह लौटत रहिस, तब ओला पता चल गे कि यीशु ओकर संग नो हरे। वो ह भी अन्य माता-पिता के तरह परेशान हो गे अउ ओला ढूंढने चल दिस। अउ जब ओह ओला पा लिस, त कहिस, अब आगे वो कहिस, आयत 46 ला देखो भई, आयत 46, अउ 3 दिन के बाद ओह ओला मंदिर म उपदेशक के बीच बइठे उनकी सुनते अउ उसकी प्रसन्न करते हुए पाइस, अउ ओकर सुनत रिहिस। ओह ओकर समझ अउ उत्तर से चकित हो गे, अउ ओ पर पहिले से ही परमेश्वर के हाथ रहिस। ओह पहिले से अभिषेकित रहिस हरे पवित्र आत्मा द्वारा, ओकर समझ अउ ओकर उत्तर से चकित। अउ जब ओह, आयत 48, ओला देख कर चकित हो गे, अउ ओकर माता ह ओसे पूछिस, "हे पुत्र, तेंह काबर हमर संग अइसे व्यवहार करे हस? देख, तोर पिता अउ मैं तोला ढूंढते हुए तोला ढूंढत रहेंव।" अउ ओह उनसे कहिस, "ते मन ह काबर मोला ढूंढथो? क्या नइं जानथो, मोला अपन पिता के कार्य म लगे रहिना हे? फिर भी मेंह एक बड़ी दिलचस्प बात ढूंढ निकाले हंव, ओकर के समय अपन पिता के काम में लगे रहिना नो रिहिस।" क्योंकि ओह ओला लाए रिहिस अउ ओह वहां 18 बरस अउ ठहरिस। बाइबल सिर्फ इतना कहिथे कि वो ह विकसित हुए रहिस। एकर सेती यीशु भी, अउ यह कोई अपराध नहीं है कि आप ह वो काम ला करना चाहत हो, जेमे आपके विश्वास है, जो ह आप मन ह करना चाहत हो। जब आप मन ह परमेश्वर के बुलावा आथे, आप मन के जीवन या ओ वस्तु बर, जिसे आप मन मानथो कि परमेश्वर ह करना चाहत हे, आप ह ओमे अतना डूब जाथो अउ सावधान नहीं रहथो, आप शरीरित साक्षात हो जाथो अउ परमेश्वर के समय अनुसार काम करना शुरू कर देथो। काकरो के समझ में आए है कि नहीं आए है? अउ अब शायद आप ह वास्तव में किसी चीज के जरिए वो ह सुन पा रहे होथो, जो हाँ मैं सुनथों। जब मैं हाँ ये दो शब्द देखथों, विकसित हो, पर मोला दर्द के एहसास हे। जब तुम्हर जिंदगी में पवित्र आत्मा के अनुग्रह होही, तो तुमन वो काम भी घलो कर सकथो, जो एक आम इंसान नहीं कर सकथे। अउ अब शायद आप ह वास्तव में कोई चीज के जरिए ओहा सुनत हो, जो ह मैं सुनथों, जब मैं ह ये दो शब्द देखथों, विकसित। पर मोला दर्द के एहसास घलो हे। ओह प्रतीक्षित 12 बरस के, जो ह 8 अउ 12 बरस के बीच के रहिस, अउ मैं ह सोच सकथों, ओह अपन पिता के काम ला कइसे आगे बढ़ाना चाहत हे, फिर भी ओकर माता-पिता ओला घर लाइस, आयत 51, तब ओह ओकर साथ गिस अउ नासरत में आइस अउ ओकर वंश म रहिस। देखो, हमन में से बहुत को ओ वंश म रहे खातिर सीखना पड़थे, उस कर्ता के, जेकर अधीन हम मन ह ए समय हरे। एके पूर्व परमेश्वर ह लगातार जाहिर करत रहिथे कि दूसर के वंश म कइसे जाना है। मैं यहाँ आए हूँ आप मन से बात करे बर, 10-15 लोग ताली बजावत हे। सबो विश्व से विद्रोह के समस्या अपन मुंह बाय खड़े हे। मोर मतलब, कोनो ला कुछु बताना नहीं है, सबो ह अपन मन के करना चाहथे, स्वयं के कारोबार, अपन जीवन के खुद मुख्तारी, अपन समय से काम करना, मन चाहे वस्त्र, ना कोई निर्देश, ना कायदा कानून। मत बताओ मोला का करना है, अउ आधा समय मूर्खतापूर्ण गलती आध्यात्मिक ला आजमाने की। खैर, जानत हो, ओ कहत हे कि पुत्र ह जेला मुक्त करे हे, ओ ह निसंदेह मुक्त हे। मोला झन बताओ का करना हे। मोला पवित्र आत्मा बताथे कि मोला का करना है। नहीं, नहीं, आप ला वास्तव में आत्मा ही चलाथे, त आप ला कुछ करे के अनुमति के अधीन जाना होई। सबो कहो, "भाई बढ़ो, हमन ला बढ़ना है ओ बिंदु तक, जहाँ हमन ओ हा कर सकथो, जे हा करे के अनुमति हमन के है, कुछ करे के, हमन ला ओ करे के रहथे, जे हा हमन नहीं करना चाहत, भले हमन ओसे सहमत नो हरे।" अउ मैं हा बात करथो आपराधिक वस्तु के, फिर भी यदि हमन ओसे सहमत नहीं होथे, अउ हमन ला पड़े एक अच्छे मनोवृत्ति के तहत चेहरे में मुस्कान लाकर, एक मिनट, मोर बात अभी पूरी नहीं होइस भाई, रुक जाओ। अब मैं बैठ के माँ की तरह बात करहूं। देखो, दूसरी चीज जो ह परमेश्वर ने की हरे, ओ ह रहिस मोर मिनिस्ट्री स्तर, जे ह मैं अपन शहर के गिरजाघर म शुरू करे हूँ, ओ ह नवा गिरजाघर रहिस, अउ मैं ह 36 के रहूँ, अउ गिरजाघर के पास्टर 26 साल के। जब आप मन ह 26 अउ 36 के होथो, त आप ह कुछ नहीं सीखे रहिथो। ऐसे लगथे कि आप मन सब कुछ जानथो, पर आप कुछ नहीं जानथो। अउ मैं एक बड़बड़ाकू औरत रहूँ, अउ परमेश्वर गिरजाघर म बिठा दे रहिस, अउ जो ह नौजवान मोर व्यक्तित्व से मेल खात रहिस। अउ एक बात बताओ, हमन दोनों म आने वाले वर्ष म परस्पर झगड़ा होइस। पर ओकर अउ ओकर पत्नी के मेर पर कृपा रहिस, मोला बाइबल स्टडी शुरू करने दिस, अउ प्रति हफ्ता 400 औरत के दर से बढ़ने लगिस भीड़, अउ अंततः बंद कर गए अउ रेडियो तक पहुंच गए हमन एक स्टेशन म। अउ अंततोगत्वा 5 बरस बाद परमेश्वर मोला बताइस कि समय आगे उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम जाए के, अउ ओकर बाद सारे के सारे इतिहास हे। एक रेडियो स्टेशन 8 म, अउ आखिर म 150 म, अउ ओकर बाद वीकली टीवी, फिर डेली, ओकर बाद हमन आगे बढ़ते जाए। अउ आज मैं यहाँ हूँ 35 बरस के बाद, कोनो जरिया नो रहे बताए के, जिससे मैं बता सकूँ कि वक्त के हिसाब से का का करना पड़ी। बैठ के कहना आसान है, काश जायुस जैसे मिनिस्ट्री मोर भी होथे। आप मन के ये कभी नहीं हो सकथे। काश मैं महिला जैसे होता जो टीवी में आते हैं। ओ खैर, ओहा भी ऐसे नहीं सोच सकथे। मोर ख्वाहिश है कि जब मैं 71 के हूँ, त मैं डेव मेयर जैसे बने दिखों, पर ये ह ओला अभिलाषा करने से नहीं मिलिस। वो एक्सरसाइज करथे, सही खाथे, खुश रहथे, चिंता नहीं करथे, सबो मन के आशीर्वाद हरे ओ पर। कुछ बताथों, आप मन ह परमेश्वर के बताए अनुसार जतना करम आप ह करबो, उतना ही बेहतर अउ नौजवान आप ह दिखबो। बहुत सी चीज म एक जो मैं ह सीखे हूँ, वो है अच्छी मनोवृत्ति के साथ अनुमति पाना। और जब नहीं पाथों, लागथे जो हमें बताए गए सही है, अउ मोला लागथे कि मोर संग सही व्यवहार हुए रहिस या नहीं, अउ चेहरा में मुस्कान लाथों। मोला ये करना सीखना हरे, बिना कोनो ला नीचा दिखाए, वो अनुमति के तहत जो ह मोला रहिस, अउ कुछ समय शायद मैं ह अउ यहाँ रुकबो। अउ आप ह कायल करके ओहा आपके पास हे, क्योंकि जब तक आप ह नहीं पाथो, आगे बढ़ने म कोनो फायदा नो हरे, कोनो फायदा। ये समय आप मन ह में से कतने लोग हरे? जो हा किसी प्रकार के अनुमति के अधीन हरे अउ जिससे आप मन हा सहमत नहीं हरो, अउ ये हा आप मन के लिए बहुत कठोर समय हे। भले आप मन हा ऐसे जगह हरो, जहां आप मन के साथ बदसलूकी होवत हे, मैं हा बता सकथो, परमेश्वर आप मन हा का सिखाना चाहथे, ओ हा आप मन ला सिखाही, बदसलूकी होए पर कैसे अनुभव होथे, इसलिए आप हा अब ऊंची जगह में पहुंच जात हो। त आप लोगों के साथ बदसलूकी नहीं करथो, कुछ बताए, सरप्राइज, परमेश्वर जानथे ओहा का करत हे। मैं हा प्रार्थना करथो कि आज के सीख अपन जीवन के लस सामने रखने में आप मन हा प्रेरणा देथे। परमेश्वर के प्रतीक्षा करो, ओहा करो जो ओहा करना चाहत हे आप मन के जीवन मा। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया मा सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।